कहाँ रखिस हे? तहाने कछु नहीं किहिस हे, मैं भी ह, वो मैसेज बस करे रहिस हे, तहान मैसेज के रिप्लाई करे हूँ। पहली फॉलो करिस हे मोला, तब फिर देखे हूँ, त कोन हरे कहत रहो, फिर फोटो ल देखे हूँ, चाची के भी फोटो रहिस हे, अउ चाचा के, तीनों तीनों मन खिंचाए, तहान देखे त जाने। जेन नाम हे, तेन नाम से आईडी चलातिस त जानते। मम्मी, भात रख न, जल्दी खाबो, भूख लागत हे। काली ठंडा होत रहिस, खा खा कहत रहिस त। अब जो नहीं खाओ, वही देरी होही। दोनों में देखत हूँ। कइसे कमेंट नहीं आत हे? काकर फोन आत हे? भाई फोन लगात हे। दीनदयाल ढीवर, हाय भाई। हाँ। स्पीकर से हटा। हेलो। हटा। हाँ। 40 और 50। हाय भाई दीन ढीवर, कहाँ से हस भाई, बता। हैं? तेज कुमार मरकाम, तलाक हो गया क्या? अभी कैसे हो दी? मैं अभी ठीक हूँ भाई, मैं अभी मायके में हूँ अपन। मायके में हूँ नहीं कहा, मायके में रहूँ की? और मायके में ही रहूँ। और मैं तो आऊँ, शुक्रवार के आऊँ। मैं ह वीडियो ल देखो, अभी मैं डाले हूँ दोपहर में वाले वीडियो ला। और मोर घर वाला, ते मत देख, ते नहीं देख सका। त ना, वही शुक्रवार को आहूँ मैं, है ना, वही दिन के वीडियो हरे, जेन दिन लड़ाई होइस ना, लड़ाई होइस ना, वही दिन के हरे, वही दिन आहूँ मैं। और ओकर बाद अभी जस्ट अपलोड करे हूँ, के मिनट होए होही, आधा घंटा नहीं होए, 20 एक मिनट होए होही, वीडियो एक ठो अपलोड करे हूँ अभी। और वो है ना, अगला दिन के हरे ऊपर, जेन दिन आ, मतलब शनिवार के हरे वो वीडियो हा। एमजे विकास भाई, हेलो भाई। तलाक वलाक तो अभी होए नहीं है भाई, अभी कुछ के, अभी वो सब के कुछ करे नहीं है हमन, लेकिन करबो, काबर नहीं करबो, इसने जिंदगी बर्बाद करे तो छोड़ तो नहीं देनी है इसने। कैसे हो अभी? अभी ठीक हो भाई मैं? हाँ। उपासना निर्मलकर, कौन गांव गए थे? मैं यहाँ रायपुर बस गे रहे हूँ। रायपुर के कौन से जगह में गे रहे हूँ, ओला नहीं बताऊँ। मोर ससुराल रायपुर हरे हे, अतना बतात हूँ। रायपुर के अंदर आथे। और अभी मैं भिलाई में हूँ, दादी बैठे पास में। उसको भी सजा मिलना चाहिए दी कहा। हाँ, मिलही, ऊपर वाले भी दिही, अउ हमू मन ह अपन ढाल ले जैसे भी होही करबो। काबर अभी 6 महीना शादी होए हे, अउ ऐसी जिंदगी बर्बाद करके रख दे, तो छोड़न तो नहीं। खुद के ओकर बेटी साथ होतिस ना, तब जानतिस। ओला अच्छा अच्छा दमांद मिल गे ना, तो मोला लगथे अच्छा है। दहेज प्रथा में केस करो। दहेज बर भी बोले भाई, ये रियल ही बात हरे। सब बोलत हे नहीं कि ऐसी फेक एकर मन के दहेज के, मतलब कोर्ट कचहरी में वैसने बोलूँ कि दहेज के नाम में लड़थे ऐसे करके, लेकिन ये रियल बात है। दहेज के लिए मतलब बोले भी गे हे, दहेज के लिए कौन बोले, का बोले, एकरो वीडियो मैं बना के डालहूँ। जब दहेज चाहिए रहिस, और अभी तो मैं कल अभी और वीडियो डालहूँ, अभी ये दे वीडियो डाले हूँ, अभी कल सुबह वीडियो डालहूँ ना, ओमे भी मैं बताहूँ कि मोर माँ मन ह दहेज में का दे रहिस, सब कतना पैसा दे रहिस, सब ला मैं बताहूँ, तो ओला भी देखहू। सीजी ओम, हेलो भाई, कैसे हस दीदी? मैं बढ़िया हूँ भाई। अभी सब बोलत हे कि केस करो, बहुत सारा कमेंट आए हे, तेल पढ़े हूँ, अच्छा भी लगिस हे, अपन अपन सजेशन देथे। कुलेश्वर, हाय भाई। सीजी स्टार, ते इतना दिन तक कैसे सहन करे हस जी, कहाथे। सहन ना माँ बाप के लिए करथन, लेकिन उमन ला लगथे हमन कमजोर हन, लेकिन हमन कमजोर नहीं हन। माँ बाप के सेती ना चुप रहत हन, माँ बाप के सेती बस। खुद ही सोचो ना, कर्जा भी छुटाए नहीं है, वो देख बेटी ह मइके में आके बैठ गई। कर्जा भी छुटा जाती पता है, लेकिन अच्छा खासा रहते ना तो कर्जा भी अच्छा खासा, मतलब माँ मन ला भी लगतिस, हाँ बेटी खुश है तो कर्जा छूट डरबो, ऐसा करके। और जेन इंसान से शादी करे ओला खुद के घर के कर्जा छूटे से कोई मतलब नहीं ना, कुछ नहीं, पी खा के बस घूमना है, वही बस ही ओकर जीवन। सुहानी निषाद, कहाँ रहता हो दी, कहाथे। मैं अभी तो भिलाई में हूँ, मोर मायके में, और मायके में ही रहूँ अभी बहुत दिन बाद। हो दीदी। मम्मी कैसे है? मम्मी भी बढ़िया है अभी। मैं खुश तो मोर माँ खुश। लव मैरिज है कि? लव मैरिज रहतिस ना तो इतना परेशानी तो अउ होतिस नहीं। काबर लव मैरिज रहतिस ना तो मन पसंद रहतिस ना अपन हिसाब से। अब मैं खुद ही बता देता हूँ, अरेंज मैरिज हरे। और लव मैरिज रहतिस ना तो लड़का ला इतना दिन से जानत रहते ना तो देख ताक के ही पसंद करते हो, मैं शादी करते हो अगर लव मैरिज रहतिस तो। ओपी यादव, हाय। सुहानी निषाद दी, आप बहुत अच्छा, अच्छी हो। आपका ब्लॉग बहुत अच्छा लगता है दी। हाँ, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो अभी के जितना भी वीडियो अपलोड करत हो तेला, काबर के मैं खुद चाहत हूँ कि वीडियो ना ज़्यादा से ज़्यादा शेयर हो, ज़्यादा से ज़्यादा लोगन मन पास वीडियो पहुँचे। अभी तो मैं ओकर मन के फोटो लगा के मैं नहीं डाले हूँ वीडियो, लेकिन डालहूँ जरूर, काबर कि अभी मैं वीडियो सब डालत हूँ ना, तो अभी बहुत सारा ओकर मन के बात एती ओती से सुने ला मिलत हे। कुछ कुछ बात है जो हमार पास नहीं बोल पात हे, हमन ला कॉल करके नहीं बोल पात हे ना, हमार सामने नहीं बोल पात हे, एकर ओकर जरिए से बोलवात हे ना, तो वो सब भी बात ला बोलबो हमेशा। मइके में हो तो खुश रहूँ। इंसान ला मतलब नहीं है तो ओकर पीछे रोना ना व्यर्थ लगथे मोला। जे इंसान ला दारू पी के घूमना, अपन कोई टेंशन नहीं। अभी भी मैं सही बतात हूँ, अभी मैं मायके हूँ, अभी वो बेफिक्र है ना, दिन भर में पियत होही, कतनो गाँव घूमत होही, गारंटी है। मैं का बोलते ना, अंगूठा भी लगा के सील साइन करके दे भी दूँ ना, 100% गारंटी होगा कि वो पी के घूमत होही। घूमो, कितना घूमना है। लोकेश कश्यप, हेलो। सीजी जितेंद्र ब्लॉगर, सही में किया जी, हाँ। माया उगरे, हाय। लोकेश, हेलो। वीडियो मन ला भी जाके देखो, अउ जोन जोन नहीं देखे हो तेन तेन मन हा सब देखो वीडियो ला, अउ शेयर घलो करो। अउ मैं कोई भी वीडियो ला ना आधा कट फिट करके मैं नहीं करे हूँ, जो भी ना जितना भी बने रहिस ना वीडियो ला वैसे ही एडिट करे हूँ बस, मतलब जोड़े हूँ और बस अपलोड करे हूँ। देख के नहीं लगे कि वो इंसान इतना बुरा हो सकत हे, हो सकत हे। अभी तो ओकर में तो मोला ना ओकर साथ, मोर शादी के पहले के वीडियो मन ओकर मिल गए हे मोला तो। मोर पास है अभी वीडियो रियल, जो रियल औकात में रहिस ना, जैसे वो वीडियो भी मिल गए, तो अब तो प्रूफ भी है मोर पास। रोशनी पनिका व्लॉग्स, हाय दीदी कहाथे, हाय। एमे कमेंट करे रहिस शायद, रोशनी कमेंट करे शायद मोर वीडियो में। हाँ, वीडियो में कमेंट करे हे, मैं पढ़े रहे हूँ। भूल गई हूँ का कमेंट करे हे, लेकिन मैं पढ़े हूँ, सबके कमेंट ला मैं पढ़े हूँ। दीदी, आपके वीडियो देखकर रोना आ गया मुझे। मोर माँ तो मोर वीडियो नहीं देखाथे, सब बोलाथे वीडियो डाले है ना करके, मैं नहीं देख सकों ऐसा करके बोला। मोर सामने नहीं कहाथे भाई, मतलब वो बाजू वाले मन रहिस ना, त ओमन बताइस हमन वीडियो देखे हन करके। वीडियो देख के मोर घर आए रहिस मोर से मिले बर, इतना रोवत वीडियो देख के, मतलब ना बोलाथे वीडियो कोई भी देखी ना तो रो डरही ऐसा करके। लेकिन हाँ, मोर रोना सब ला दिखाथे अउ सब रोत भी है, लेकिन ना जेन इंसान मन है ना, वो मन ला फर्क नहीं पड़त, वो मन ला फर्क नहीं पड़त बिल्कुल भी। दीदी, मैं नंबर चेंज कर चुके हूँ, पुराना नंबर बंद हो चुके हैं। हाँ, तभी मैं सोचत रहूँ कैसे स्टेटस नहीं देखे ना कुछ ऐसे करके। भारती, अपने बेटे को संभाल नहीं सकते और दूसरे की बेटी के ऊपर। हाँ, ये बात मैं बताऊँ, अपन बेटा ला देख, बताओ, सही बोले हँव, एक ठो वीडियो में बोले हँव, मोला याद नहीं है। अब मैं शायद ना कौन सा वाले फर्स्ट वीडियो अभी डाले हँव ना, जो अभी के नहीं, मतलब ना अभी कौन सा वाले टॉपिक है, रुको मैं बतात हँव ना, ओमे मैं बोले हँव शायद ना, हाँ, ससुराल वाले मन घर से निकाल दे, ओ वाले में वीडियो में बोले हँव कि लड़का मन बिगड़े रथे ना, तो ओकर माँ बाप शादी करा देथे अउ लड़की के जिंदगी बर्बाद कर देथे। अउ ये जगह में ना ओकर माँ बाप खुद सही में बोले हे कि हाँ, बिगड़े हे ऐसे करके। अब वो बिगड़े तो हमन बोलथन तो वो सुधरेच नहीं ऐसे करके, मतलब ओला खुलेआम छोड़ दे, मतलब वो काकरो जिंदगी बर्बाद करत हे, मतलब कोई मतलब नहीं पड़त ओकर माँ बाप ला। ऐसे भी माँ बाप का है कि अपन बेटा ल नहीं संभाल सकत हो, संस्कार नहीं दे सकत हो। ओकर बेटा ऐसे है कि मोर माँ बाप के पैर नहीं छुए अउ मैं माँ बाप के चरण धो के पीहूँ, ऐसे उम्मीद करथे। तो ऐसे कैसे हो सकथे बता कि ते मोर माँ बाप के पैर नहीं छुए। अभी मोर माँ बाप, मोर पापा मन लाय ल गे रहिस ना, अभी जस्ट वीडियो डाले हूँ मैं, बीवी के ऊपर हाथ उठाथे ऐसे करके। ओ वाले वीडियो में देखो, मोर बाप मन लाय ल गे हे, मोर भाई मन लाय ल गे हे, मोर चाचा मन लाय ल गे हे, काकरो पैर नहीं छुइस ओ इंसान हा, काकरो पैर नहीं छुइस। पिछले बार भी गे रहिस ना, तब भी पैर नहीं छुए रहिस। तो ये कहाँ के संस्कार है ओकर? दीदी, आपके हस्बैंड आपसे बहुत एज है भाई ओकर, मोर उमर से भी ना बहुत उमर के, मोर भाई से, मोर भाई के उमर के है, मोर भाई के भी उमर ले बड़े हो सकते, हाँ, बड़े है शायद। एक मतलब महीना भर के भाई, महीना भर के छोटे बड़े ऐसे वाले है। मोनालिसा, हाय दीदी कहाथे, हाय। ममता निशा, सही डिसीजन लिए। वीडियो देख के आई हूँ। हाँ, काला काला मोर बोले भी ना लगते। अभी तो मैं ठीक हूँ, मैं ना, मैं पता है कुछ, अभी तो मैं ठीक हूँ ना, और कभी कभी ऐसे लगते कुछ काम ना, तो मैं शायद वो काम ला करत हूँ ना, और दूसरा काम अउ करत रहूँ ना, ते मतलब मैं भूली जात हूँ कि वो काम ला, मतलब वो कुछ है भी ऐसे करके, मतलब ओकर कुछ याद ही नहीं आए कि अगर मैं सब्जी भी रखे रहूँ ना, तो सब्जी माढ़े रही, पकत रही, और कुछ काम करे ल धर लूँ ना, तो सब्जी के यादे नहीं आए। ऐसे भी होत है, बताओ। ऐसे इंसान से शादी करूँ तो दिमाग में भी ना, पता नहीं, माँ बाप नहीं रही ना, तो लड़की मन ना सुसाइड कर ली सही में। भारती, ये तो सच्ची है, लड़के का कुछ नहीं जाता, लड़की का पूरा जिंदगी बर्बाद करा देते हैं। सही बात है। और ये ना, मैं जेकर से शादी करे हूँ ना, वो एकलौता है और घमंड एक पूरा कूट कूट के भरे घमंड। ओकर घर ला, का बोलथे मोला कि एक घर ला छोड़ के कहाँ जही, ऐसा करके। तो ओकर घर ला मैं चाटहूँ जब ते आदमी सही नहीं हस त। रोशनी, सॉरी दीदी, अगर आपका बुरा लगे तो। मोला का बुरा लगी जब, मोला बुरा नहीं लगे। का ये करे? और मोर सब्सक्राइबर मन के और ये कमेंट आथे ना, मैं बुरा नहीं मानो। और ओमन कमेंट करथे ना ससुराल वाले मन, तो मैं जान जाथों कि कौन कमेंट करे तेला, तो ओकर मन के ना तरीका से मैं जवाब दे देथों। काबर ओमन मुंह में तो आके बोल नहीं सकत हे ना, पर्सनली कॉल करके नहीं बोल सकत। मैं आए हों तभी तक कोई कॉल नहीं करे। और जितना बार मैं मायके तीजा में आए हों, अषाढ़ माने ला हों, कुछ भी मैं आए हों, मोर आदमी मोर फोन नहीं करे हे। तो ऐसे भी आदमी का थूकना चाहिए ऐसे आदमी में तो बोलथे सब, लेकिन मोर वैसे वो नहीं हो कि मैं थूकूं, ऊपर वाले थूकही ओकर मुंह में। नीतू, ते कितना साल के हस? मैं हा कितना साल के हूँ? मैं हा बस शादी के उम्र हो, जितना उम्र रहथे ना लड़की मन के, ओकर से थोड़ा से बड़े हूँ। आपके माँ पापा लोग कैसे शादी कराए, करवा दिए यार इतना घटिया इंसान से। घटिया इंसान हे भाई। अब माँ बाप ला भी नहीं कोस सकन। अब हर बार मैं माँ बाप ला कोसूँ कि तुमन ऐसे कराओ करके, त का मिली मोला बोल के। मैं भी जानत हूँ भाई, वहू मन ह देख परख के करे हे। अब जैसे भी, लेकिन सामने वाले झूठ बोल के चाहे जैसे भी करे हो, करे हे ओमन ह। अउ जानत बूझत भी कि अपन लड़का बिगड़े हे त शादी करे। चलो बिगड़े हे, मैं मानथों कि बिगड़े हे, अब तो सुधर जतिस भाई, शादी होए के बाद तो सुधर जतिस। शादी होए के बाद में भी नहीं सुधरिस हे, काकरो बेटी लाए हो, अब तो चल बेटा नहीं सुधरे त नहीं सुधरे, त सास ससुर भी तब। बेटा मोर जिम्मेदारी उठाहूँ बोले, त बेटा नहीं उठा, त सास ससुर उठाहू ना भाई। तुमन भी तो खर्चा करके शादी करके लाहो मोला, महूँ त काकरो घर के बेटी हरों का। अउ जिंदगी ल तो बर्बाद करके रख दे हो। ऊपर वाले तो मोर जैसे भी लिखा हे भाई, जहाँ जहाँ जेकर जवर जोड़ी जहाँ लिखा रहथे, जतना दिन के लिखा रहथे, वो हो हे, जतना भी जैसे भी। हर बार मैं माँ बाप ला नहीं कोस सकों, माँ बाप ला ही लड़त रहूँ उतना दिन से कि तुमन ऐसे इंसान से शादी करा हो करके। त मैं काकर जी बता, माँ बाप ला मैं वैसे बोलत रहूँ, माँ बाप ला भी टेंशन लगही त। अब जैसे भी हो गे तो हो गे। मैं यही सोचथों, जो भी हो गे तो हो गे। अब अभी जाना तो नहीं है इंसान ला, लेकिन मैं ऐसे इंसान ला तो एक बार में छोड़ नहीं सकूँ, काबर कि जिंदगी बर्बाद करे हे त ओकर जवाब दे तक को जवाब दे लगी। मतलब तोर पति तोर से कितना बड़े? मोर से बहुत बड़े हे। कितना साल? 5 साल बड़े हे। नूतन साहू, मस्त करिस बहन, लेकिन तेहा कंप्लेन कर, सबला अंदर दे, सबला अंदर डलवाहूँ मैं का? ओमन ला घमंड हे, पैसा वाले हन, तुरंत छूट जाबो बोलथे, तुरंत छूट जाबो बोलथे। त का के घाव अंदर करवाहूँ ओमन ला? ओमन ला करवाहूँ त सीधा एक बार जो भी होही देखे जाही, ऐसे वाले करवाबो हमन ह। दीदी वीडियो देखे हों, बहुत गलत करे हे। हाँ, ओमन तो गलत करे हे। राम कुमार यादव, अभी कौन गांव रहता है? मोर दादी काय काय कहत हे? का कहत हस वो? मोर दादी इतना बकत ना, पूछ मत। छत्तीसगढ़िया में जेन जेन गाली देथे ना, जैसन जैसन, वैसने वैसने मोर दादी गाली देवत हे ओला। अब काबर नहीं दी, गाली भी दी, अब बददुआ भी लगही ओमन ला, काबर काकरो बेटी रोवात हे ना, तो लगबे करही ओमन ला। यहाँ तक पारा पड़ोसी भी रोना आ जात वीडियो देख के। अब वीडियो देख के का मोर से मिले ला आत ना, त सुन के भी मोर शकल ला भी देख के रोना आ जात ओमन ला, बता। लेकिन ओ मन ऐसे इंसान हे कि का पत्थर बनाए हे ओमन ला भगवान जाने, कि ओमन ला रोना का, ओमन ला कोई हे नहीं हे। रायपुर में कहाँ पास ससुराल आए रहे हस? रायपुर में गे रहूँ अभी मैं 2-3 दिन बाद में ना, अपन जहाँ पे ससुराल गे रहूँ ना, ओकर वीडियो बना के डालहूँ कि कौन गाँव गे रहूँ, कहाँ पास रहे हूँ, ऐसे करके। कहाँ से हो दीदी? मैं हा भिलाई से हूँ, भिलाई में है मोर मइका, और मैं भिलाई में रहूँ अभी। रायपुर में कौन सा पारा में गे रहेस? अब मैं हा गाँव के नाम बताहूँ तहू नहीं चले, त ओकर सेती मैं ना अभी ना फुल वीडियो मैं ओकर बना के डालहूँ, 5 मिनट के भी बनाहूँ चाहे 2 मिनट के बनाहूँ, लेकिन गाँव के नाम और घर के भी फोटो डाल दूहूँ और एरिया पारा चौक जैसे रहथे ना वैसे मैं डाल दूहूँ। अज्जू निषाद, राम राम सगा, राम राम भाई। उत्तरा देशमुख, राधे राधे। कहाँ रथस बहन तेहा? मैं भिलाई में, भिलाई। रायपुर में गांव के नाम बताओ। अभी मैं हन गांव के नाम बताऊँ। हाँ, भिलाई में कहाँ रथस? मैं भी भिलाई में रथों। भिलाई में कहाँ पास रथों? अज्जू निषाद, रायपुर। अच्छा। जतना निषाद मन देखत हो ना, टूरी मांगे लही। हाँ, निषाद मन जतका देखत हो ना, कोई भी टूरी मांगे लही ना, ओमन ला ऐसे मैं नहीं चाहत हूँ कि ओकर शादी मत हो, लेकिन वो काकरो जिंदगी बर्बाद मत करे, ये मैं चाहत हूँ। ऐसे नहीं सोचत हूँ कि ओकर शादी मत हो ऐसे, लेकिन काकरो बेटी के जिंदगी बर्बाद मत करे। कौन टूरी ल भगा के लही ते भगा के ला ले जाए। कौन टूरी ल लही, डौकी ल लही। कौन ला रखे ते ला ले कथूँ जा। मोले पहली ला लेना रहिस हे, काबर इसने करे हो। प्रसाद साहू, अच्छा से रबे दीदी, हाओ, बढ़िया रहूँ। पावर हाउस में रथों मैं, हाँ, पावर हाउस। मैं भिलाई स्टील प्लांट के पास रथों, भिलाई में। मिस पूर्वी जी, हाय। बिना जाने कैसे शादी कर ले दीदी, बिना जाने कैसे शादी कर ले दीदी कहा भाई, पूरा पूछताछ होही। जैसे लड़का मन ला खोजथे ना कि जाथे, नाम गाम सब चीज ला ऐसे पूछथे, ऐसे। लेकिन ना एक बात बताओ ना, कोई भी रहे भाई, काकरो जिंदगी बस जाए कि ना भी ना, अतका भी झूठ नहीं बोलना कि अच्छा अच्छे लड़का, अतना नहीं बोलना चाहिए। जो इससे खराब भी है ना तो वहू बता देना चाहिए, वो लड़का इसे पीथे खाथे, जैसे भी ना बता देना चाहिए, पाड़ा पड़ोसी भी पता है। उत्तरा, अच्छा, भूपेंद्र निषाद, हाय, कहाँ से हस भूपेंद्र निषाद भाई? उहीच गली कोई जानत रहिस, रात हो गई, त त्रिवेणी घर दियन पानी गिरत रहिस। कमलेश्वरी किहिस हे, दे, अरे वो दे, चंद्र प्रकाश कश्यप, लाइक डन दीदी जी कहाथे। सात ठो लाइक आहे, सात, हाँ। लेखनी कन्वर, हाय दीदी, कैसे हो? ठीक तो हो? मैं बढ़िया हूँ, आप मन कैसे हो? मैं तो अभी ठीक हूँ, बस दोपहर में सोए नहीं हूँ ना, एकदम वो लगत हे। सबके कमेंट आत रहिस ना, कमेंट ला भी पढ़ना रहिस, ऐसे वाले रहिस हे। अउ वीडियो अपलोड नहीं हो पात रहिस हे, काबर मोर मोबाइल के स्टोरेज फुल हो गए रहिस हे। अउ मैं ऐप में डाउनलोड करे हूँ ना, तो वो ऐप से ना, मतलब, वो वीडियो डाउनलोड नहीं होत रहिस हे। तो फिर मैं है ना पूरा दोपहर भर में जगे हूँ अउ वीडियो ला ना पेन ड्राइव में डाले हूँ, जितना भी वीडियो रहिस पेन ड्राइव में डाले हूँ, फिर एला खाली करे हूँ, फिर वीडियो अपलोड होइस हे, तब जाके आप मन अभी देखे हो। मम्मी जी क्या बोल रहे हैं दीदी जी? मम्मी हा का बोली? मम्मी हा ओकर आत्मा खलत हे, बकत हे। भूपेंद्र निषाद, और आप, और आप? अर्चना नेताम, आप मन का करहू अब दीदी? जाओ तो नहीं वहाँ, काबर मोला खाए पिए बर, हर चीज बर मोला पाबंदी है वहाँ कि इतना टाइम खाबे, उतना टाइम खाबे, तो मैं भूखे मरे बर वहाँ नहीं जाए, मोर माँ बाप खुद नहीं भेजे। मुश्किल से कैसे कैसे, मतलब ऐसे हो जाथे वहाँ जाहूँ ना, तब तबीयत खराब होहीच मोर तय हे। जब इंसान ढंग के खाही पीही नहीं, सोही नहीं ढंग के, त होबे करही भाई। रितेश यादव, सीताराम भाई, भूमिका ध्रुव, हाय। सब प्रकार के निषाद हे, मुस्लिम हे, सब देखथे, पूरा छत्तीसगढ़ में देखथे। रितेश, जय जोहार भाई, कश्यप कहत हे। आपके कौन गांव हरे? मैं भिलाई के हरव मैं, भिलाई दुर्ग। अच्छा से सोच समझ लेना दीदी। भाई रियल अभी तो देख लो कैसे कंडीशन में, अभी वीडियो में डाले हूँ, बीवी ऊपर हाथ उठाथे करके, कैसे कंडीशन में। अभी तो ओकर थोड़ा बहुत उतरे रहिसे। ओकर पहले जब मैं है ना, ओकर पहले वीडियो बनाए हूँ ना कि ससुराल वाले घर से निकाल दिस करके, ओ वाले में तो ओकर नशा ज्यादा ही बढ़े रहिस। भरे नवरात्रि। हाँ, भरे नवरात्रि में ओकर नशा भरे रहिस, मतलब बढ़े रहिस ओकर, पता इतना चढ़े रहिस ओकर नशा। त लड़त रहिस, तब मैं वो वीडियो बनाए रहूँ। अब मोर घर वाले मैं केहूँ पैसा भेज, मैं मोर बस बैठ के हूँ, ये मन मोला निकालत हे, बोलत हे जा ऐसा करके। तब मोर पापा मन ले बर गिस हमर पास हे, 1 घंटा 1.5 घंटा के रास्ता हे, तो चल दिस। कहीं लंका कोस में रहतिस तब तो पता नहीं, मन तो मार के फेंक देतिस, तभो नहीं जानतिस घर वाले मन ह। तोर शादी कब होइस हे चंद्रहास साहू? मोर शादी अभी अप्रैल में हो हे, अप्रैल में। कैसे हो दी आप? मैं तो अभी ठीक हूँ। अभी के ब्लॉग नहीं देखा हूँ, लेकिन देख लूँगा, लेकिन देख लूँ। हाँ भाई, देखबे अउ शेयर करो, स्टोरी लगाओ, ज़्यादा से ज़्यादा शेयर करो। मैं इतना बस चाहत हूँ भिलाई सेक्टर के। अउ पैसा मांगिस, देखी। मोर ना अभी वीडियो में देखहू ना, वीडियो सब में अभी तीजा वीजा के, तो आप मन ला पता चल जाही कि मैं कहाँ पास रहत हूँ भिलाई में। ओमे मतलब ओमे पूरा लोकेशन भी दिख गे हे, बस ना बोले नहीं, एड्रेस नहीं बताए, ओकर वजह से मैं नहीं बतात हूँ। मैं तो आपके ब्लॉग में बहुत सारा कमेंट करता हूँ दीदी, कहाथे। हाँ भाई, कमेंट आए हे, मैं हाँ सबके कमेंट ला देखे हूँ, लेकिन कमेंट के वहीच में जवाब दूँ ना, तो मन ला ससुराल वाले मन देखही ना, तो मैं अउ जलही, तो ओकर वजह से ना ओकर पर्सनली वीडियो बना के ना मैं कमेंट के जवाब दूँ मैं यहाँ। फेक आईडी से करत रहिस का रे? फेक आईडी से कमेंट करत हे एक झन, होशियार चंद। अभी तो ओकर बेटा के पास मोबाइल नहीं है, तो कहाँ से मोबाइल ला के हे करत हे, बता। दे दे होही ना मोबाइल की। क्या दीदी, हम लोग घूमने के लिए आपके घर आ सकते हैं क्या दीदी? हाँ, बिल्कुल आ सकते हो हमारे यहाँ। अउ मस्त घूमे के भी जगह है भाई भिलाई में। हाँ, आसपास में मैत्री गार्डन है, अउ भिलाई स्टील प्लांट है, अउ एक ठो है ना मन में शंकर भगवान के मंदिर हो, कौन सा है, कौन सा नगर में है ना? कौन है? बलराम मांझी, हेलो बहन कहाथे, हेलो भाई। मत जाओ दीदी अब कभी वहाँ, वहाँ अब कभी नहीं जाना, ओमन नहीं रख सकत हे, ओमन साफ सीधा। अभी के वीडियो मन ला बिना स्किप करे देखहू ना, तो मैं रियल पूरा आवाज जैसे भी एक बूंद कट फिट नहीं करे हूँ, पूरा वैसी डाले हूँ। और मैं ओमन खुद बोले, हमन नहीं रख सकन, हमारा औकात नहीं है करके। ओमे खुद बोले, हाँ, हम लोग नहीं रख सकते करके। तो ये शादी से पहले बोलना था, बोले, शादी से पहले बोलना रहिस, नहीं रख सकन, नहीं चला सकन, ऐसे करके। शादी करे के बाद का बोले? संजोय, हाँ भाई संजोय, कि मतलब कमेंट आ रहिस हे, कम्युनिटी में बहुत सारा कमेंट आए हे ए भाई के। ठीक से रहना दी आप। हाँ, वो ठीक, मैं बढ़िया हूँ अभी, और मैं ठीक अभी। माँ हे देखा यार रखे बर। संजय जांगड़े हैं। प्रॉपर कहाँ से हो आप? मैं भिलाई से हूँ, भिलाई स्टील प्लांट है ना, वहीं पास। अब वो उतना मैं जान जो भिलाई स्टील प्लांट बहुत बड़े है इसे, लेकिन आसपास में वो एकदम करेक्ट लोकेशन नहीं बता सकत हूँ मैं, यहाँ नहीं बता सकूँ, मतलब एमे लाइव में तो करे से। बिल्कुल बहन, अभी आपके पूरा जीवन बाकी है, गलत आदमी के साथ बिल्कुल मत रहो। हाव, एकरे बर तो बिल्डिंग ला बना है, बिल्डिंग ला। सुनना दीदी, मेरे से बात करो ना। हाँ भाई, बता। सुनना दीदी, मेरे से बात करो ना, कहाथे, बता भाई। सबसे बात करूँगी। मिस क्वीन, और बहन कैसे हस? बहुत दिन बाद, शायद भूल गए मोला। बहुत दिन बाद मोला वहाँ मोबाइल चलाए बर नहीं देत रहिस, तो मैं लाइव नेट नहीं, वो तो थोड़ी जान। देखा दाना पे लाइक। क्या दीदी, नेटवर्क प्रॉब्लम आगे कहा? अरे, वो ला जियो च कराते। क्या हो गया था दीदी? नेटवर्क के प्रॉब्लम नहीं, फोन आत रहिस ना, तो मोबाइल थोड़ा से वो होत रहिस, हैंग होत रहिस। बदले रहिस, मनी चले वाले नंबर में। क्या हो गया? संजय भाई, मैं देखथों तोर वीडियो ला कहाथे साव। आराम से खा पी बैठे कर। घर में ही रहो, तब उन लोगों को पता चलेगा। उमन ला का पता चलही, उमन ला तो आजादी हो गई। काम वाली बाई बस रहे हूँ घर में मैं, हाँ। अब एकर नंदोई भाई है, बड़े ह लगा है, रोगहा ह, त्रिवेणी लगा है, तो ओला का पैसा चाहिए? ऐसे कहा। तो ते ह तो बाई का पैसा देथे? भोजराम साहू, राम राम भाई। चार पैसा चाहिए दादा, कहीं जाही, कहीं देखे। सीजी ओम, जब औकात ही नहीं था तो शादी क्यों किए? हाँ भाई, ओकर मन के औकात नहीं रहिस तो पहिलीच बोल देतिस ना। लेकिन ओमन अभी बतात हे अपन औकात ला कि हमारा औकात नहीं है करके, जिंदगी बर्बाद करे के बाद। मोरो सास ससुर मन हा तोला दुख दे हे वैसने। कोन हा? पापा? बड़े नहीं। का लिखाय, मोरो सास ससुर मन हा तोला दुख दे हे, वैसने महू ला देथे दी कहाथे। हाव, कई झन होथे कि अपन पता नहीं का सोचथे कि बहू लाहे, काम वाली बाई लाहे लगथे मन। चल खा ले रे, चल, वो सब तो अउ मोर एक झन बेटा हे दीदी कहाथे ले, भगवान मोर सही टाइम में बचा दिस पता नहीं। सही दुख दर्द सही टाइम में ना, अउ पहली से अपन औकात ला ओमन दिखला दे रहिस, लेकिन ना कथे ना कि सुने में, देखे में, समझे में हमन ला देर अभी होइस, हमन अभी समझे हन। बहुत देर हो गिस तब, तब भी अभी टाइम है भाई, अभी पूरा जीवन बचे है। हाँ, खाऊंगी। नीरा, तुम मुस्लिम हो क्या? नहीं, मैं मुस्लिम नो हूँ, मैं हिंदू हरों। दिखत भले हूँ, लेकिन मैं मुस्लिम नो हरों, हिंदू हरों। काबर शादी से पहले काला बिंदी लगात रहे तो चक से दिखत ही, सब लाल के बिंदी लगा हो तो एकदम फीका दिखत होई, तेकर वजह से लगत होई। मैं कुछ नहीं पहने होता, लेकिन मैं यहाँ हिंदू हरों। वैसने मोरो माँ पापा। हाँ दी, मैसेज आत हे, कमेंट आत हे, इतना सारा। अब भूख लगत ना, दोबारा नहीं खा। मैं खाई ही नहीं, मैं इसी को दूँ? फिर मोर टेंशन मत बढ़ा, फिर फोन ऊपर। तीन बाण के धारी, तीनों बाण चलाना मुश्किल। निराकर स्वामी, राधे राधे। भेज दो मुस्कान। अउ महू डालहूँ दीदी अइसने वीडियो बना के, तब पता चलही। तीनों बाण चलाना मुश्किल में है दास तेरा, अब जल्दी आओ ना। अभी और देखे। सत्यानाश हुआ तो कर। मैं अभी चांदी वाला ब्लाउज दूसरा वीडियो देखी। अब दो ठो आया अभी वीडियो। मोर दिमाग में एकदम रुक गया। देखा ना कैसे लड़त वाले डाली, का करे पता नहीं, वो मैं देखे नहीं आज। ये डाले वीडियो देखे ना भाभी। एक ठन काली के ला देखे। हाँ, तो क्या बोल रहे हैं? कौन? इसको तो परसों निकाल दिए, जाके लाए हैं, अब नहीं भेजेंगे। कुछ मांगने का आता है कुछ। करेंगे अब। भाई तो मैं कहूँ यार, कल पापा पहचान के है, ऐसे बोल के। नहीं जाऊंगी अब, हो गया, अब लास्ट था। यही ऐसे नहीं बोल रहा है, मतलब, सोच ही रहे हो कि जाने नहीं यार। नहीं जाना है, वो नहीं इसको पकड़ना तो मानसू तेरे पहचान में है ना। ये अच्छा है, बहुत अच्छा है वकील। ये तेरा दोस्त को जल्दी जल्दी लाइव में आओ, फिर मैं पढ़ूँ कमेंट ला। कत्ता झन के कमेंट आए, सबके पढ़त हूँ। छत्तीसगढ़ से हो क्या आप? हाँ, मैं छत्तीसगढ़ से हूँ, भिलाई के। मोर में कमेंट नहीं दिखलात हे का, वरना मोर में ना कॉल पर कॉल आत रहिस ना, तो मोबाइल ह थोड़ा से हैंग होत रहिस। शिव जायसवाल, हेलो। संजोय, दीदी मोला तो आज तक मोर सास ससुर अउ पति कॉल तक नहीं किए हैं मुझे, ना मेरे बेटे को देखने तक नहीं आए। इसने सास ससुर अउ पति रही ना, त इंसान ना ओकर ले अच्छा कुंवारी रहना पसंद करही। यही ना शादी से पहले ना अपन औकात दिखलातिस ना, त फिर हमू मन बताते। सीजी स्टेटस, हेलो, अपना ख्याल रखना। हाँ, हाँ। सीजी स्टेटस, इतना बार मैं कॉल कट करत हूँ, समझना तो चाहिए कि मोबाइल भी हैंग होथे मोर का, कि इतना कॉल आथे, कट करत हूँ, ओकर बावजूद भी कॉल करत हूँ, बोले भी हूँ मैं। हाँ, मोर दिमाग इतना खराब हो गे रहिस हे, हैंग होत रहिस हे, अउ एती ना सब झन कमेंट करत रहिस। जिंदगी में ऐसे झमेला झेले ला पड़थे, लेकिन इंसान ला हार नहीं मानना चाहिए। हाँ, और मुस्कान तो कभी हार मानने वाली नहीं, मैं हार नहीं मानूँ। मैं हार तो नहीं मानूँ, अउ मैं रो के लड़ों चाहे कइसनो लड़ों, लेकिन लड़हूँ मैं हा। ममता देशलहरे, तोर मायके कौन से गांव हे? मोर मायके भिलाई हरे, अउ मैं भिलाई में हूँ अभी। किरण ध्रुव हाय, दहेज प्रथा में रिपोर्ट कर दो। वीरेंद्र, दहेज प्रथा में। और छोटी साहू हाय, किरण मुस्कान जी कहाथे, मैं रायपुर से हूँ कहाथे, रायपुर में ससुराल गे रहे हूँ मैं। हाँ, तोर तीजा वाले ब्लॉग में देखे हूँ, लेकिन तोर एड्रेस समझ नहीं आत हे और मैं भी भिलाई के हरूँ। तीजा प्रोग्राम देखे ल गे रहे ना, ओमे फुल एड्रेस हे, वहीं के आसपास रथों मैं। हाँ, अभी कहाँ हस दीदी? आंचल बंजारे। मैं अभी भिलाई में हूँ, माँ यहाँ। भिलाई में कहाँ? दीदी गनियारी सुने हस? हाँ। कदे कने माँ? सुने हूँ, कस लागत हे। हम कदे कने बताबे माँ, आजू बाजू गाँव के नाम था, फिर मैं जान जाहाँ। अंजोरा डहान हे, कहाँ पास हे, कुछ अउ गाँव के नाम बताओ, फिर मैं जान जाहूँ। हाँ, चल। ब्रजेश गजपाल सीजी, हेलो दीदी कहाथे। हेलो भाई, अभी कमेंट आ हे ए भाई के, ब्रिजेश भाई के। का बोले, मतलब वीडियो में कमेंट करे हो शायद कि कम्युनिटी में करे, पता नहीं, लेकिन कमेंट आए है 10 मिनट पहले। मैं अपनी मम्मी को आपका वीडियो दिखाया तो वो रो रही थी कहाथे, रो रही थी दीदी कहाथे। अइसने कमेंट करे भाई हा। भाई, मैं कमेंट के रिप्लाई करहूँ, अभी मैं लाइव में हूँ, सबके कमेंट के रिप्लाई करहूँ या तो सीन करहूँ, तो देखो सबके माँ ला रोना आथे, लेकिन वो कैसे सास हे कि ओला रोना नहीं आथे। बहन, आपको देखकर बहुत दुख लगा। सबला दुख लगत हे। अब जिंदगी भर तो रोवत नहीं बैठो, इंसान ला फरक नहीं पड़त हे। पी के घूमत होही अभी वहाँ, तो ओला फरक नहीं पड़त हे, तब कर लिए। रायपुर में कहाँ है तोर ससुराल? छोटी साहू बहिनी, मैं अभी ना एक दो दिन बाद ना, मैं ना कहाँ कोन गाँव ससुराल गे रहूँ, कदे पारा गे रहूँ, सब बोलना अभी मैं वीडियो बना के डालहूँ बोले हूँ मैं हा। काबर ऐसे भी बोलूँ तो गाँव फिर कदे पास, कहाँ पास वही एरिया फिर पूछो, तो ओकर सेती मैं ना 2-3 मिनट जैसे भी वीडियो बनही, मैं वैसे वीडियो बना के मैं एड्रेस फुल बता दूँ। सोमनी, मम्मी सोमनी तो हो। हाव, सोमनी गे हन हमन। हाव, ईरा, सोमनी, झोला, अउ काय कथे हो? वही तो गाँव है ना, झोला, झोला। बहुत साल हो गए, 10 एक साल ले ज्यादा हो गए होही ना मम्मी? मैं नहीं गे हूँ मैं झोला। 10 साल से ज्यादा हो गए वो गाँव के नाम। जय प्रसाद, जय सतनाम कहा, जय सतनाम। रायपुर में कहाँ हे तोर ससुराल? रायपुर में वीडियो बना के डालहूँ मैं अभी, कहाँ पास है मोर ससुराल, ऐसे करके जो भी है। का सब्जी बना हस दीदी? मैं हा मुनगा दाल बनाए हूँ, अउ मम्मी हा भात ला बनाइसे, माँ हा भात खात हे। बघारे भात खात हे संगवारी हो माँ हा, अउ मोला खा ले, खा ले कहत रहिसे, मैं नहीं खाऊँ के हूँ। सीजी स्टेटस हेलो, मोला खा ले कहत रहिसे, मैं नहीं खाऊँ। खा ले त कहूँ के सब ठंडा। छोटी साहू, का सब्जी? मुनगा दाल, मुनगा दाल बनाए हूँ। मम्मी ला बहुत पसंद है, मैं मुनगा दाल बनाथों, तब बना हूँ मैं। तोर वीडियो ला देख के रोना आ गे रहिसे दीदी। हाँ, मैं जितना बार मोर वीडियो ला देखत हूँ ना, मोला खुद ला रोना आथे कि मोर जिंदगी ला, मतलब मैं ए इंसान के लिए मोर जिंदगी पूरा बर्बाद कर दूँ, मतलब ऐसे हो गइस। अब सुधरी, अब सुधरी करके 6 महीना, अउ ये इंसान अपन औकात ला शादी के 4 दिन बाद से ऐसे दिखलात रहिस हे, लेकिन हमन समझे में देरी कर देन या तो मौका दे दे के हमन हा वो हो गए। जितना बार, मैं सही बोलत हूँ, मैं जितना बार मैं खुद के वीडियो देखत हूँ ना, तब तब मैं रोवत हूँ, तब तब कि मतलब वो इंसान मोला इतना बर्बाद करके रख दिस कि मैं कैसे हो गया हूँ ऐसे टाइप के। इसी कारण बहन, मेरा एक बेटा ही है, बेटी होने पर ससुराल कैसे मिलेगा समझ कर दर्द, इसी वजह से एक ही लड़का है। बहुत बहुत तकलीफ हुआ आपका वीडियो देखकर, मेरी वाइफ बहुत रो रही थी। सब रोथे। वीरेंद्र भाई कहाथे। ब्रिजेश दीदी, आप बहुत ही अच्छा बात करती हो। Thank you भाई। सीजी स्टेटस, खाना खा लेना। खाना खाहूँ मैं हा, शाम को ना मैं खाना खाहूँ सोचे हूँ, लेकिन मैं हा मोबाइल में वैसे वीडियो एडिट करत रहे हूँ ना, शाम को अभी जस्ट 7 बजे वीडियो अपलोड करे हूँ ना, ओला एडिट करत रहे हूँ ना 5-6 बजे सन, तो फिर मैं हा खाना खाए बर भूल ही गई हूँ। मैं हा भूख थोड़ा बहुत लगत रहिस हे, तो ओकर वजह से मैं भूल गई हूँ। ज़्यादा भूख लगतिस ना तो खा लेते हूँ मैं हा। कहाँ से हो आप? मैं भिलाई से हूँ। माँ का दिखाना, माँ भाग गिस हे बाहर में, ओकर मोबाइल में दे कमेंट ला पढ़त हूँ, मोर मोबाइल में दे सीजी स्टेटस अभी मैसेज करत हे ना, वो मोला कॉल करत रहिस ना, तो मोर मोबाइल हैंग होत रहिस तो ना, ओकर वजह से ना, मतलब अभी नहीं दिखलात हे कमेंट ह मोर मोबाइल में, तो माँ के मैं के बोलत हूँ। अब तय खुश रह बहन, अपन लाइफ में सब के हिसाब ऊपर वाला लिही। एक दिन काकरो बेटी ला खिलौना बना दे हे, एक दिन भोगी, एक दिन भोगी, अतना महू जानत हूँ भोगी, मिस क्यून भोगी हो मैं जानत हूँ, लेकिन कब भोगी पता नहीं, लेकिन अभी भोगे ना तो मोला ठीक लगी, काबर मैं रोए हूँ ना तो मोर घर वाले मन, मैं जब जब मैं तकलीफ में हूँ ना, मोर माँ खुद ब खुद ना जान गे कि मैं ये तकलीफ में, माँ मन जानी जाथे भाई ऐसे तकलीफ में, लेकिन मैं बताऊँ सही बात, मोर बहन ना नवरात्रि में ना मोमोज दुकान खोलथे ना, मोर से बड़े हे वो हा, और नवरात्रि में मोमोज दुकान खोलथे, ओकर शादी हो चुकी है ना, ओकर एक बच्चा है लाडो, और मोमोज दुकान खोलथे तो बहुत बिजी रहथे पता है, और नवरात्रि मतलब मंदिर जगह में हो गए है ना, तो इतना बिजी रहथे ना, ओकर बावजूद भी वो सुबह सुबह मोला फोन करे और रात को मोला फोन करे, दिन में भी ना एक बार दोपहर में फोन कर ले, मतलब तीन घाव ना ओकर फोन आ ही जाए दिन में, दिन भर में, मतलब सुबह से रात तक में तीन बार फोन आना कि ते ठीक हस कि नहीं हस, ते ठीक हस कि नहीं हस, ठीक हस कि नहीं, बस अतनाच पूछना ओकर कि मतलब ओला भी डर है, मोर घर वाले मन ला भी डर है कि मन के कोई भरोसा नहीं है इंसान के। सास ससुर ला छोड़, पहले आदमी के भरोसा नहीं रहिस हे ओकर कि मतलब मोर आदमी के भरोसा ही नहीं कर सके कोई इंसान हा। देखी भी ना, एक दो बार मैं भी मिलहूँ ना तो आप मन खुद ब खुद समझ जाओ। और ना इतना विश्वास ला तोड़ के रख दे कि मोर बहन ला इतना डर रहिस हे कि कुछ हो भी जाही ना तो पता नहीं चली। वो सुबह शाम मोला फोन लगाए कि ठीक हस कि नहीं हस, कि मतलब ना मैं कभी नहीं बताऊँ, थोड़ा बहुत बात ला ना छुपाहूँ, तो ऐसा करके मोर बार बार पूछे ठीक हस कि नहीं हस कर। इतना ना भरोसा तोड़ के रखे कि सामने वाले डर में मतलब वो हो जाए। सीजी स्टेटस, सब सच बात, ते सब ला रुला दे रहे हे। हाँ, वो सब कोई रोत हो वीडियो ला देख के, मतलब जितना भी ना, अभी मैं लाइव आए, मैं तो बैठे च रहे हूँ, सीजी स्टेटस से मैं कॉल करत रहे, ओकर बाद मोबाइल ला मैं साइड में कर दूँ, काबर फिर बैठे बर आगे रहिस पड़ोसी बुआ हा, त ओकर यहाँ के भाई आ रहिस हे, मतलब, तो मिले बर आ रहिस हे भाई ह मोर से, तो भी बोलत रहिस हे, ओमन भी वीडियो ला देखे हे, तो रो डरे रहिस। और सुबह मोर से मिले आए रहिस ना, तब भी रोइस हे बुआ। मतलब इतना काकरो बेटी ला खिलौना मत समझे करो, मतलब इतना ससुराल वाले काकरो यहाँ के बेटी हर हमन हा, खुद के बेटी में तुहर बीती ना तब समझही। बुग्गू, हेलो, कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। कहाँ से हो आप? मैं भिलाई से हूँ भाई, XYZ भाई। कहाँ से हो दी? रोहित साहू, मैं भिलाई से हरूँ, भिलाई छत्तीसगढ़। अच्छा, तोर पति ह तो खुश होही दीदी कहाथे। ओमन बहुत खुश हे, ओकर भाई बहन जितना सब हे, सब खुश हे। ओमन ला अभी जतना जेवर गहना दे रहिस ना, ओला मांगत हे। जब ओकर मुंह में जाके फेंकबो या तो ओकर हाथ में धराबो ना जेवर गहना, तब ओमन तुरंत फटाका फोड़ही, अइसे के लायक हे ओमन। आपका वीडियो देखकर मेरी वाइफ बहुत रो रही थी, इसी कारण बेटी होने पर डरती है, पता नहीं कैसा ससुराल मिलेगा। मेरा बहन एक ही बेटा है, कहाथे वीरेंद्र। हाँ भाई, बेटी होए त मतलब सोचथन भी कि घर में लक्ष्मी आए, लेकिन दुख भी रहिथे कि कैसे ससुराल मिले ऐसे करके। सीजी स्टेटस तो अब खा लेना, मैं अभी नहीं खाऊँ। अब मैं लाइव आहूँ ना, तो मैं बात करत हूँ ना, तो मोला अच्छा लागत हे। अब मैं लाइव काबर आहूँ कि मैं बहुत दिन से मैं लाइव भी नहीं आत रहूँ, मोर सब्सक्राइबर मन भी ना बोले कि लाइव नहीं आस करके। मैं शादी के बाद से मैं ना सच्ची में यूट्यूब में एक्टिव नहीं रही हूँ। मैं यूट्यूब में मतलब टाइम नहीं दे पात रही हूँ। अउ अब दूहूँ काबर, अभी मैं मायके में हूँ और घर के भी, वहाँ भी घर के काम करूँ और फ्री रहूँ थोड़ा बहुत, तो मैं वीडियो के काम कर लूँ। लेकिन बीच बीच में ओमन कुछ चीज़ के लिए बुलाए ना, तो फिर मोर मन खराब हो जाए, मतलब आधा काम ला छोड़ के जाबे, ऐसे वाले हो जाए, तो ओकर चक्कर में ना वीडियो सब मैं डालत नहीं रही हूँ। और अभी थोड़ा बहुत टाइम मैनेज, यहाँ टाइम बंद है कि इतना टाइम से इतना टाइम तक मोर काम हो जाना है, मतलब कोई बांधे नहीं है भाई टाइम ला, मैं खुद के टाइम ला मैं खुद बांधे हूँ कि इतना टाइम तक मोला ये काम करना है, ऐसा कर। राज भाई हेलो, और अपन ख्याल रखना। हाव, मोर माँ है, मोर अभी बहुत ख्याल रखा, सही बतात हूँ मैं। मैं मतलब ना, अभी मैं आहूँ ना तो मोर फीवर रहिस, मोर तबीयत खराब रहिस हे, और वहाँ मैं रहूँ ना तो डॉक्टर पास मैं नहीं गे रहूँ, मैं सही बतात। अउ भी गे रहूँ, नहीं गे रहूँ, तो ओकर मैं अभी वीडियो भी बना के मैं डाले हूँ, मैं बताहूँ कि मैं घर में दवाई खा हूँ, का होइस त मोर सास मोला ताना दिस, सब ला मैं डाले हूँ, एक एक बात ला मैं डाले हूँ, काबर नहीं डालूँ काकरो, मतलब बेटी ला इसने ला हो त तुमन ह इसने समझत हो त लोगन मन ला भी पता चलना चाहिए कि कैसे है। प्रीति साहू, रायपुर में कहाँ ससुराल है, बताहूँ कौन गाँव के हस? मैं भिलाई के हूँ। शोल्डर भाई, हाव दीदी सही बोले हस, हाव। इतना पता है मन ई कन बैठे हे खिड़की डहान, बाहर में माँ मन आवाज आथे। अउ ना दीदी तोला एक झन हा कमेंट करे हे, सिद्धि विनायक हा कुछ भी बोले हे, ओकर कमेंट के तो ना मैं जवाब दूहूँ इहाँ। कितना ना बोले के हिम्मत रखथे ना, का बोलत हे का नहीं। रानी खान यूट्यूब में अभी मोर वीडियो में कमेंट करे हे ना, अभी ये दे आहे 7 मिनट पहले। कर्मा एक दिन लौट के जरूर आथे बहन, जैसे करत हे वैसे भोगी। सही बात हे, जैसे करत हे ओमन भोगी। सिद्धि विनायक, सिद्धि विनायक के मैं जवाब दूहूँ। मोनालिसा हाय दीदी कहाथे, हाय। कल भी आ रहिस मोर लाइव में। वैसे महू ला मोर ननद मन बोले हे, काबर पता नहीं ननद मन हा काकरो, हमन तो अपन ना मोर भाभी हा हमर ले ना, मतलब हमरे जोड़ के हे भाई, हमर ले भी बड़े भी मिलतिस ना, मतलब हमन भाई बहन भाभी हमन जैसे भी है ना, 1-1, 2-2 साल, 3-3 साल बड़े छोटे हरन हमन, मतलब ना, त ना हमर भाभी भी ना मोर से ना थोड़ा से बड़े हे अउ दीदी के एज के हे, मतलब ना, त हमर भाभी ला एकदम बहिनी असन रखे ना, और माँ भी मानथन, बहिनी भी मानथन, जैसे भी एकदम ऐसे नहीं कि एकदम मतलब वो भाभी है त ओकर ऊपर सब ला थोप देबो, वो अपन घूमे निकल, ऐसा नहीं कर हमन हा। काबर कि वो अपने जोड़ के भले अतना हे कर देथन, माँ ते हे करत रहा, हमन भाभी में हमन तीनों कोई घूम के आथन, अतना भले बोल देथन माँ, लेकिन हमन भाभी ला ऐसा नहीं करन कि भाभी हस त ते नौकरानी बन के तेती काम कर, हमन जाबो, ऐसा नहीं करन। और हमर वहाँ ससुराल में कैसे रहा, हमन तीनों माँ बेटी घूमे निकल जाए और मोला ऑर्डर दे दे, "एदे सब्जी रांधबे" करके, और मैं घर में रांधत रहूँ। ऐसे रहिस वहाँ के माहौल। मतलब कोई आए हे त ओकर संग में मैं नहीं जा सकत, जबकि वो चलते हे, ओकर माँ बहिनी बेटी मन बोलत त समझ आ, सास ल बोलती कि तहू कुछु कुछु लेबे जा ओकरे मन संग में त ले लेबे, ऐसे नहीं, कुछ नहीं। वहाँ के माहौल अलग हे, गाँव वाले माहौल हे वहाँ, गाँव के लाना रहिस हे मतलब। तो नरेश निषाद, कहाँ से हो बताओ? मैं भिलाई से हूँ, आप मन कहाँ से हो भाई? भगवान देखत हे दी, तोला रोलात हे ना, ओकर बेटी ला कोई रुलाही त पता चलही। ओकर बेटी मन ला कोन रुलाही? ओकर यहाँ के दमाद मन अच्छा अच्छा मिले, ओकर सास मन रुलातिस त जानतेंव। भूपेंद्र कश्यप, हाय दी कहाथे, हाय दीदी। मोर सास मन हा महू ला खाए बर कुछ भी बोले, ऐसे बड़ गाली दे हे ना मोला, जो खाए के टाइम में वो वर्ड ला मैं भी बोलना नहीं चाहूँ। मैं सही बता दूँ, मैं लाइव में ना वीडियो में भी नहीं बोलूँ, तो मैं वर्ड ला सही में नहीं बोलना चाहत हूँ, लेकिन खाए के जन में इसने वर्ड गाली नहीं देना चाहिए कोई ना। पूजा दनवर, दीदी मैं भी अपने मायके में हूँ, लेकिन मेरा पति भी है। हाँ, पति सही रही ना तो इंसान ना कहीं भी रह जाही, पता है, झोपड़ी में भी रहे बर तैयार, लेकिन ना पति सही ना तो घर ला त्याग देना चाहिए। कौन से गांव से हो? मैं भिलाई से हूँ, भिलाई भाई, नरेश भाई। भूपेंद्र, ज्यादा अपसेट मत कर, अपसेट। आओ भाई, मैं काबर उदास रहूँ मैं यहाँ? ओकर मन के सेती दिन भर मुंह उतार के तो नहीं रह सकूँ। मैं मुंह उतार के रहूँ, मोर माँ मोर मुंह देखत रही तो लगी नहीं, मोर बेटी दुखेच में है, दुखेच में है, यहाँ भी ऐसा है। ये सिद्धि विनायक किसका आईडी है? ये सिद्धि विनायक ना आईडी आज सुबह बने हे वो आईडी, अउ ये आईडी ला ओकर बहिनी के नाम है सिद्धि विनायक, मतलब ओकर नाम दुर्गा नाम है, लेकिन वो सिद्धि विनायक नाम से आईडी चलाथे, अउ यही नाम से चलाथे, सिद्धि विनायक नाम से। अउ ये आईडी ला मोर पति देव खोले हे, ऐसे मोला लगथे, काबर कुछ भी होथे ना, तो ओकरे नाम से आईडी बना के मैसेज करथे। त इतना टाइम कहाँ से आ गया तोर पास, मोबाइल कहाँ से? तोर पास तो मोबाइल नहीं रहिस, मैं बोलथों मैं, ओकर पास मोबाइल नहीं रहिस, बतात ना। और मोबाइल नहीं है, मैं शादी होके गया ना, 15-20 दिन बस ओकर पास मोबाइल रहिस, ओकर पास वो मोबाइल ला का करे हे, मोला खुद ला नहीं पता, बेचे हे कि बिगड़े हे, कुछ भी है, मोला खुद ला नहीं पता ना। मैं पूछना भी नहीं चाहूँ, मैं पूछ पूछ के मैं थक गे रहे हूँ। और ओहा अभी ओकर पास कहाँ से मोबाइल है पता नहीं। अभी मैं 3-4 दिन होए मैं मायके आए हूँ। अभी वो आज ही सुबह आईडी बनाइस हे, अउ सुबह मोला मैसेज करिस हे, तो कर कितना मैसेज करत हस तेहा, कितना टाइम है, अउ कौन तोर मोबाइल दे दिस, कौन हा तेला तहू ल बता देबे कथों मैं तो। अभी देखत होबे मोर लाइव वीडियो भी फुल देखी मैं, अभी देखत भी होही, चुपचाप देखत होही अभी, अउ ओकर घर वाले मन भी देखत होही, देखो सब कोई। कहाँ रहिथस मैडम जी? कोमल साहू, मैं भिलाई में रथों भाई। त मोर सास ह बोले घर से निकल जाहूँ करके बोले मोला दीदी। सास मन निकले नहीं, बहू ल निकाल देथे। मोर सास मोला बोले हे। आलू चोखा बनाए रहे हूँ, बता, मैं वीडियो में भी बोले हूँ, आलू चोखा बनाए हूँ। कोई ल बुखार हे त बताओ, कोई ल बुखार हे त मुंह के स्वाद बिगड़थे कि नहीं बिगड़े, बताओ। खाए के मन लगथे। अउ मोला 2-3 दिन से ना खाए के मन नहीं लगत हे, शायद फीवर लगत रहिस ना, ओकर वजह से ना। अब फीवर रहिस ना, त मैं एक दिन तो मोला ढंग के खाए के मन नहीं करे। अगला दिन में, अउ वो दिन मोला ताना मार मार के रहिस ना, मोर सास मार ले, कतना ताना मारबे, तोरे जवाब ऊपर वाले दिही कथों मैं हा। ओकर अगला दिन जब मैं आलू के चोखा ल मैं रख के आ हूँ कुकर में ना, मतलब आलू ल उबाले बर रख के आ हूँ, आके रूम में बैठे हूँ, 2 मिनट होइस हे, मोर सास से, सब्जी तो बने हे, त अउ दाल काबर माहे? बोले, दाल नहीं रखे हूँ, आलू के चोखा बना हूँ, आलू खाए के मन लगत हे, अउ मुंह के स्वाद बिगड़ गे, अतना बस बोले हूँ मैं। त उतना मोर सास कैसे ओकर जो टोन में मारिस ना, ओकर ताना, ओकर मुंह उच्च वैसने में बोल सकते कि तुहिच मन अपने मन मन के रांधत हो, अपनेच रहे मन के करत हस, ओकर ले अच्छा मैं निकल जात हूँ घर ले, ऐसा करके। अउ ओकर चाय से मुंह में उच्च बोल सकते, मैं वैसे नहीं बोल सकूँ, मोला आए भी नहीं। मैं अपन चाय से बोलूँ ना, वो अपन ही, ओकर चाय ना देखे बाबा, वो मोर सामने से मिलिस, मैं एकन बैठे रहे, अउ वो दरवाजा कन, उकन अइसने खड़े रहिस, अइसे बोला, तो ओकर ले अच्छा मैं निकल जात हूँ। तब कोन ला सुनात रहिस, मोला बोलत रहिस, मतलब मैं निकल जाऊँ, सोचा, अपने तो बहू ला निकाले बर तैयार हे मन तो, अपने भाभी, अपने बहू ला। सही बात हरे दीदी, खुद के बेटी होतिस ता का करतिस बता, खुद के बेटी होथे ना, त ओकर बेटी, ते बहू हरस त ते बहू जइसे रहा, अइसे बोलथे। मोर बेटी हे त मोर बेटी मन आजाद रही, कहीं भी बैठे, बाहर में भी बैठ सकथे, बाहर में भी फोन में बात कर सकथे, अइसे। तो जींस टॉप पहिना के घुमा, हमन ला का हे, तुम्हार बेटी। मिस्टर किंग इंडिया हेलो कहाथे, हेलो भिलाई वन कहाथे। राजू कैवट, आपका लव मैरिज है, घर वाले के पसंद का है जी सगा? नहीं भाई, मेरा लव मैरिज नहीं है। लव मैरिज रहतिस ना तो मैं इंसान, इसने इंसान ला मैं काहे करतेंव, मैं जान परख लेतेंव ना, जिसने इंसान ला, ओइसने जान डरतेंव ना, तब मैं शादी करतेंव। ये अरेंज मैरिज हरे ना, तो जान परख नहीं सकेंव मैं। काबर लव मैरिज करतेस ना तो इंसान ला जानत रहतेन तो। समझे, सब पति के कारण ही होता है। पति सही है ना, तब सही सब चीज है। और पति अगर ना तो चार झन में गाली दे दिस ना, तो सास ससुर के भी हिम्मत है कि चार झन में तो चार झापड़ भी मार सकथे, अतका है। पति छे सबसे। ब्रिजेश दीदी, आपका एज क्या है? भाई, लड़की मन के जितना एज रहथे ना शादी के, वो एज से ना थोड़ा सा मैं बड़े हूँ, भले कम दिखथों, भले हाइट में और फेस में, एज में, सब में भले, लेकिन मैं हा लड़की मन के जितना एज रहथे ना शादी के, ओकर से मैं हा कई बड़े हूँ। कई मतलब नहीं, एकदम एज ज्यादा वाले नहीं भाई, मतलब कुछ के बड़े हूँ मैं हा। भिलाई में कदे पारा में हो? भिलाई में कदे पारा में हो? भिलाई में, भिलाई स्टील प्लांट है वहाँ आसपास में। ससुराल कहाँ गए हो? नेमिन निषाद ऑफिशियल। ससुराल कहाँ गए हो, एकर मैं वीडियो बना के डालहूँ, बोले हूँ मैं हा अभी कि कौन गाँव गए हो, कौन पारा गए हो, सब वीडियो बना के डालहूँ के। अगर पति रानी बना के रखही त सब इज्जत करही, अउ पति हा नौकर समझही त, समझ के रखही त ओमन भी कोई इज्जत नहीं करे। हाँ, पति हा ना नौकरानी बना के रखही ना त सब नौकरानी बना के रखे अउ कोई इज्जत नहीं करे, अउ पति रानी बना के रखही ना त सब वो करही। ऐसे हे, अउ रियल भी होथे भाई, पति के ऊपर रथे। अउ हमन ह देख, मइके में इज्जत दिलाना है, त पति ला बस, हाँ, अच्छा है माँ, अच्छा है, ऐसे करत रहथन ना। जब पति ह तुमन, हमन ससुराल में हमन ला इज्जत नहीं दिलाव, तब हमू मन मइके में वैसे उम्मीद मत रखो हमर मन से, ऐसे करत में तो। हाँ दीदी, बुखार में मुंह के स्वाद बदल जाथे। सही बात है, मुंह के स्वाद बदल जाथे, लेकिन मोर सास के मुंह के स्वाद बदलथे, लेकिन बहू हरों मैं हा, मोर मुंह स्वाद नहीं बदलना चाहिए, ऐसे बोलथे। त मैं का, मैं हा कहीं के हे हरों मैं हा, मतलब मैं पत्थर हरों मैं हा, बस वो चलथे बस, वो खाथों बस, वही बस है, स्वाद वाद नहीं है मोर मुंह में। मतलब मैं रांध के नहीं खा सकूँ अपन घर, अपन हिसाब से, ऐसे वाले रहिस हे वो घर में। कोमल साहू, तोर घर वाले का करथे? कौन घर वाले? वो घर वाले कहलाए के लायक नहीं है भाई। रामकृष्ण साहू, हाय, गुड इवनिंग सिस्टर। अउ तोर खाना हो गे? मोर खाना नहीं होए, मोर माँ हा अभी खाबो कहत रहिस हे, मैं खाए नहीं हूँ। मैं हा आके मैं बैठे हूँ लाइव में, अउ कॉल ऊपर कॉल आत रहिस हे। भिलाई में कौन सा पारा बताबे? एरिया तो मैं अभी तक नहीं बताहूँ, 1.5-2 साल हो गए मोला यूट्यूब चलात, लेकिन मैं अपन एड्रेस नहीं बताहूँ। अउ मोर अभी चैनल मोनेटाइज होए, अब मोर अभी मैं नहीं बताना चाहूँ अभी, मैं हा बताहूँ लेकिन टाइम है अभी, बस इतना। मोर तो लव मैरिज हरे, तेमे मोला अतना दुख दे हे दीदी कहात। अब मैं का ही बोल सकथन, लव मैरिज हरे कहात होता। राजू दिवाकर, हाय बहन कहात हे, हाय भाई, आप कैसे हो बहन? मैं तो अभी बढ़िया हूँ, मैं अभी ठीक ठाक हूँ, अभी कुछ ऐसी परेशानी नहीं है। लव मैरिज है तो का कर, अब कुछ ऑप्शन ही नहीं बचे कि का ही बोलूँ मैं। राम कृष्ण साहू। सब मोर वीडियो देखत अभी, ससुराल वाले, मायके वाले, सब। सब देखो वीडियो। क्या कर रहे हो बहन? कुछ नहीं, मैं कमेंट ला पढ़त हूँ मैं हा, काबर मोर मोबाइल में ना तो नहीं आथे कमेंट हा। अउ जब मोर भाई, माँ, पापा हा बोलथे कि काबर अइसने करे हस, काबर अइसने करे हस करके, तो बोलथे मन लागिस। मन लागिस त शादी करे, मन लागिस, माँ बाप बोलथे तब का, मैं कुछ नहीं बोल सकूँ। ये लव मैरिज करे हों त ये चीज में मैं, हाँ। आपने खाना खा लिया बहन? नहीं खा हूँ मैं, हाँ, मैं खाहूँ थोड़ा देर में, 9 बजे तक खा लूँ। ससुराल में के साल रहेस मैडम जी? बहू ला 6 महीना भी नहीं चला सकिस भाई, घिस तान के 6 महीना में टिके हूँ, अउ नहीं टिक सकूँ मैं, हाँ। ओमन नहीं रख सकन कदिस। त काकरो बेटी ह खिलौना हरे का दीदी, बता। अउ मैं बता, मैं ह रहे हूँ भाई, मोर सास ससुर आदमी सन, तब मैं ह जानत हूँ। ओमन ला एक बूंद ना मोर खुशी के, ना मोर जरूरत के, ओमन ला कोई फरक नहीं पड़े, कोई फरक नहीं पड़े। मोला का जरूरत हे, त ओकर कोई, हम तोला खर्चा नहीं देन बोल देथे। अउ मतलब मैं अतना, मैं रहे हूँ भाई, इतना दिन रहे हूँ, अउ मैं देखे हूँ, मतलब ते वो घर के सब काम कर, मैं सब काम करों घर के, अउ मोला कुछ चीज के जरूरत हे, त ओमन मोर चीज के पूर्ति नहीं करे। अउ मैं ह अगर ओमन ह जैसे भी चलत हे, आदमी पी के आत हे, चाहे कैसनो गाली गलौज करे, चाहे कुछ भी करे, आदमी ला एक शब्द मत बोल। त ऐसे कहाँ से चलही बताओ? कितना दिन चुप रही इंसान ह? भरे नवरात्रि में पियत हे, देवता घरे में, जे घर में शादी करके गे हो ना, वो जंवारा वाले घर हरे। ऐसा इंसान ह पियत हे, त ऐसा इंसान ला ना त्याग दे। आप कहाँ तक का स्टडी किए हो दी? हेमा यादव। हेमा यादव, कहाँ से हो आप मन बताओ? मैं हा ना 12th पढ़े हूँ, डीसीए करे हूँ, नर्सिंग के एग्जाम दिलाए रहूँ, नर्सिंग के एग्जाम दिला हूँ, पास हूँ, लेकिन उस टाइम शादी के रिहिस हे मोर बहन के, तो मैं हा पढ़ाई नहीं करे हूँ, शादी कर दिस दीदी के, तो ओमे पैसा लग गिस, तो नहीं करे हूँ। तो मम्मी अभी बोलत हे कि नर्सिंग के एग्जाम ला अउ दिला ले ऐसे करके, तो देखूँ, अगर अभी तो बहुत कर्जा है शादी के, हो सकही त फिर पढ़ाई करहूँ मैं ह, लेकिन अभी तो पढ़ाई करहूँ, आगे फॉर्म वॉर्म जो भी निकलही फॉर्म भरहूँ। अउ महू ह मोर ससुराल में एक झन बस बहू हरों दीदी संजय। अउ महू एके झन हरों, एकलौता बर गे हूँ, लेकिन एकलौता बर गे हूँ ना, एकलौता वाले इंसान ना बहुत घमंड हे ओला, एकलौता हूँ करके बाबा। ये घमंड ला पहली दिखलातिस ना तो बतात ना अभी तक ओला। लेकिन एक बात बता, कौन ला? हाँ, रुको 1 मिनट ना, चाची आ हे, फोन लगाहूँ। डुग्गू कहाँ है? कमेंट नहीं आत ना मोर मोबाइल में, मैं देखा। 06। खेमू कहाँ है? ये तो ही नंबर है। सोनिया मन लगाए रहिस फोन, लगाए रहिस मोला, ओकर हाथ करा, मैं नहीं उठाया फोन ला। वीडियो मन ला देखत न त फोन लगाए रहिस होही त मोला लगाइस त मैं नहीं उठाया। कदे वीडियो ला देखबे ना यूट्यूब में, डुगू के मोबाइल में देखबे। नहीं है मोबाइल। तो दोनों मोबाइल नहीं है? तो पापा वाला है। अब्बड़ लंबा है, ते बैठ जाबे आधा एक घंटा। नहीं उठाते फोन ला। नहीं उठाते। आए नहीं है बुकिंग ले। वो शाम के। नहीं उठाते। 18 में निकली, तो 14 ही। नहीं आवत है। लगाए रहिस सुबह का ना सुनना, के बजे रहिस नहीं जानो मैं, हमर वीडियो मन ला देखिस ता, लगाए रहिस होही, देखिस होही ता। तहाने मैं ह मिस कॉल करी, असन करिस वे। तहाने मैं फिर मैं मिस ये कल मांगे रहिस समझिया करो, बोला नहीं, मेरा कोई पापा किसी लगा। नहीं उठाते? नहीं उठाते। ऐसो ही का है, बाजिस का गाड़ी है। तो आप मैं कमेंट ला पढ़त हूँ, ठीक है। दीदी ते मैसेज में रिप्लाई दे हस त दिल हल्का लागिस, अब्बड़ भारी लागत रहिस, कहाथे ब्रिजेश भाई ह। बहुत झन ला पता है, मैं ह कमेंट करथे ना तो कुछ भी ऐसे मैसेज करथे ना, जैसे कम सब्सक्राइबर 1000 या तो 500, जैसे भी सब्सक्राइबर है, 4000, 2000 भी सब्सक्राइबर है, मतलब जेकर मन के भाई चैनल चलाथे तेन मन ह, मैं कमेंट करथे ना त मैं रिप्लाई कर देथों ना त ओमन ला बहुत खुशी होथे। मोला भी खुशी होथे कि ओमन ला कम से कम खुशी होइस करके। सब खर्चा ह मोर माँ पापा, मोर माँ घर से जाए दीदी, जैसे कि तोर खर्चा तोर माँ पापा मन करे। मोर खर्चा मैं सही बतात हूँ, मैं फर्स्ट अभी मैं मोर ससुराल वाले निकाल दे बोले ना, ओ वाले मैं सही बतात हूँ। अभी भी ये वीडियो चलत ना, अउ अभी मैं जेन दिन मैं यहाँ आ हूँ ना, ओकर एक दिन, नहीं, जेन दिन आ हूँ, उही दिन मोर सुबह मोर रिचार्ज खतम हो गए। 1 तारीख को मोर रिचार्ज खतम होइस ना, 1 तारीख को, लेकिन बोलथे ना, 1 को खतम होथे, 24 घंटा कुछ रथे ऐसे। अब VI के हरे, दूसरा सिम कराए हूँ, काबर वहाँ नहीं चले, तो VI के चलते करके VI कराए हूँ। अउ तब मोर में रिचार्ज नहीं रहिस ना, अउ मोर बहन रिचार्ज करिस। मोर माँ ल मैं बोले हूँ, "माँ, मोर में रिचार्ज नहीं है," ऐसे करके। मोर ससुर के मोबाइल से मैं मांगे हूँ ना मोबाइल ला, तो ओमे से कॉल करके माँ ला मैं बोले, "माँ, मोर में रिचार्ज नहीं मोबाइल में," करके। "त रुक जा, तोर दीदी ला बोलत हूँ," ऐसे करके। फिर वो दीदी फोन करिस, दीदी फिर मोर में रिचार्ज करिस हे। बताओ, रिचार्ज करे के भी वो नहीं, मोर माँ बाप मन रिचार्ज करे, इतना भी वो नहीं है, बताओ। ओकर घर खाए पिए बस ले चल जाए जिंदगी, खा पी बस घर में रहा, तोला कुछ चीज के जरूरत नहीं चाहिए, तोला कुछ के खर्चा शौक नहीं रहना चाहिए, ऐसे वाले रहा। तो ऐसे कैसे चली बताओ, मोर शौक नहीं है कुछ खाए पिए के। आदमी ल बोलो ना, केदेल खाहूँ, मोमोज खाहूँ, कि पैसा नहीं बोले। माँ ला मैं बोलूँ, "माँ, पैसा नहीं है, पैसा नहीं है," करत रहथे, "कैसे करूँ?" ऐसे करके। त कैसे करबे, जा खाए बर लेगत त जा, फिर दीदी ल बोलबे फोन पे कर दिही ओमन ले, ऐसे करके। अउ मोर माँ ह आ रहा हूँ ना मैं जैसे, या तो मोर माँ मन कभी मिले या फिर जाए ना, या तो मैं यहाँ रहा हूँ, त मोला पैसा देना, वो पैसा मैं धरे रहा हूँ। मोर माँ कैसे बोले, जब भी मैं आहूँ ना, मोला पैसा दे हे, 1000-500 दे हे कि कभी भी कुछ मुसीबत पड़ही तो आए के रही, जैसे भी रही, काबर ओकर मन के ना पहली से ढंग दिखत रहिस, नहीं रख सके करके। कभी भी तोर मुसीबत रही, कुछ रही ना, ये तो पैसा धरे रहबे, ए पैसा खर्चा मत करबे, एकदम मुसीबत पड़ही ना तभे करबे। खाए पिए के शौक रही त ते कर लेबे, लेकिन ओमे थोड़ा बहुत बचा लेबे आए जाए बर, कि ये मन कभी भी कुछ भी निकाल भी दिया तो कुछ भी निकले के घर से हो रही ना, त ते बस बैठ के आए के लायक रहे ऐसे कर। अउ अभी जब मैं आऊँ ना तो मोर पास हाथ में पैसा नहीं रहिस हे। मोर पापा ल मैं जेन दिन में आइस ना मोर ले बर, मैं पापा ल मैं फोन करे हूँ, मैं, "पापा मोर पास पैसा नहीं, पैसा भेज अकाउंट में, मैं अभी आहूँ मैं, हाँ, ये मोला निकल जा बोलत हे ऐसे करके, ये निकल जा बोलत हे मोला अभी ऐसे करके, पैसा भेज मोर अकाउंट में ऐसे करके।" तहान ना वैसे मैं बोले हूँ पापा ना, त पापा बोला सुबह आहूँ ऐसे करके, तहान मैं बोले मैं निकल जा बोलत, फिर पापा मोर सुन डरिस हे, ये भी रहिस हे मोर से लड़ाई करत रहिस होशियार चंद ह, तहान कैसे कहाथे, मैं हाथ में पैसा धरे हूँ, ओकर बावजूद भी तोला पैसा नहीं दो करके। कोन आदमी अइसने कहत होही अपन औरत ला, बताओ? अइसे हाथ में पैसा धरे रहूँ, ओकर बावजूद भी पैसा नहीं दों करके। फिर मोर पापा ना अइसने बोलत रहिस ना, सुबह हों कहिके, तहान तुरंत निकलिस हे भी। तब मैं फिर मैं अब फोन करे हूँ पापा ला, फिर से मतलब काटिस, तहान मैं बोले हूँ कि भाई ला लेके आ करके। फिर भाई भी अइसे, फिर चाचा मन भी गे, सब कोई गे रहिस हे। एक भाई रथे ना कि अपन बहन ला दुख में रथे, देखथे कतना पान लागत हे करके, लेकिन अब वो ओकर ऊपर हाथ नहीं उठा पात। हाथ भी उठा सकथे, मोर सामने मोर ऊपर हाथ उठाई, मोर भाई खड़े होके थोड़ा देखत रही भाई। ओतका टाइम हिम्मत करतेस हाथ उठा के कथों मैं हा। आदमी जात हों करके बोलत रहतेस ना, कतका खड़े होतिस फिर। ना कि चार झन ला तोर दोस्त यार ला धर के आतेस। मैडम जी, लड़की मन के सुनाई ज्यादा हे, केस करते नहीं। कोमल साहू, भाई हाव, लड़की मन के सुनाई ज्यादा हे और केस करे हन, हमन करत हन अभी केस, अभी चलत हे केस हा। राजू, बहन आप खाना खा लो। भूख लागत हे थोड़ा थोड़ा, लेकिन ना बात करत हों ना तो अच्छा लगत हे मोला, तो मैं बात करत, मतलब बाद में खा लूँ, अभी 9 बजे तक टाइम है ऐसा करके। अजय ठाकुर, हेलो भाई, आप कहाँ से हो? अन्नपूर्णा वर्मा, मैं भिलाई से हूँ। यहाँ पे अन्नपूर्णा लिखा है ना, तो ना यहाँ पे अन्नपूर्णा नाम के हे एक झन, तो मैं वही याद करत रहे हूँ। सुहानी निषाद, आपकी भाभी को दिखाओ ना दी। मोर भाभी यहाँ नहीं है, मोर भाभी है ना, मोर भाई जहाँ ड्यूटी करथे ना, वहाँ है, भाई के साथ है। अजय ठाकुर, हाय, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। आप बहुत अच्छी हो दी, कहत हे हेमा यादव, thank you. काश आप मन ला भी अच्छी लगत हो, वैसे ससुराल वाले लगते हो। काश सपना सपना रह जाए, लगते लगते हर लड़की के सपना सपना रह जाए, ससुराल वाले कभी अच्छे लगे नहीं सके। चाहे ओमन कलेजा ल भी हमन काट के दे देबो ना, तब भी लोग मन ला कुछ उछ नहीं करे कभी। अउ महू करे हों दीदी काउंसलिंग रिपोर्ट, और अभी इस महीना में कोर्ट बुला हे, जाना है दीदी। ए महीना में कोर्ट बुला हे, जाना है दीदी, का होही ते कहत हे। हमन भी काउंसलिंग कराए हन, इंसान सुधरिस नहीं है, दरुहा इंसान का सुधरी। हमन ला कोई शर्म नहीं है, वो जैसे इंसान है वैसे तो मैं दिखला दे हूँ। मैं बिल्कुल भी वीडियो ला कट फिट करके मैं एडिट नहीं करे। जितना भी वीडियो बने ना, जैसे रहिस ना, मैं जोड़े बस हूँ, थोड़ा से ऐप में जाके बस ओला वॉल्यूम ला बढ़ा हूँ जितना भी रहिस, अउ मैं कुछ नहीं करे। और जितना एक बूंद कट फिट नहीं करे, वो जैसे है ना वैसे मैं डाले हूँ। काबर एमे आधा कट करूँ, आधा ओमन बोलत, ऐसे वाले नहीं, जैसन भी है जो सच्चाई है वैसे दिखला। बहन आप खाना खा लो ना। नहीं खाओं मैं, कोने फोन लगात हे? मोर बहनी फोन लगात हे। आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। हमन तो सरकारी वकील साथ लड़बो कहाथे। लड़बो दीदी, का होही ते पता नहीं, बस खर्चा देत नी हे पापा। इसे का? बाबू अउ मोर दोनों के। कॉल अटेंड कर, कॉल अटेंड कर कहात मोर बहिनी। हाँ, कोन हे? मैं नहीं जानू दादा, महू हाँ। खर्चा नहीं देथे आदमी, अब का कर डरबो आदमी, मतलब पता नहीं, पहली बोलना चाहिए कि। आओ, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। हेलो दीदी, कैसे हो? दानिश, आओ दानिश, मैं बढ़िया हूँ, अभी ठीक हूँ। यस बहन, सोशल मीडिया में बोलना जरूरी है। हाँ, सुमन निषाद, हेलो बहन, कहात हे? हेलो राकेश श्रीवास। या हाँ, बुआ धरे रिस का तो। आप ये सब पुलिस दीदी खाना खा लेते कहा, मैसेज करत हे वो, फोन ला अटेंड कर इसे करके। एकर फोन ला अटेंड करत हूँ, रुको दीदी के। लिखा का कहा? मैसेज करत हे, क्या हो गया इसको पता नहीं। रुक ना बहन, रुक ना। हेलो, क्या हुआ? हाँ, काट दी। कौन? दीदी। कब? पता नहीं, आवाज ही नहीं आ रहा था उसमें अच्छे से। हेलो, क्या हुआ? मेरे मोबाइल में कमेंट नहीं आ रहा है, मैं बताई नहीं, नहीं देखी लाइव। 9 बजे। हाँ। का कहा? हाँ, बात कर ले, ब्लूटूथ लगा रही हूँ। ए मम्मी, तेरे ला, तू बात अरे, कर। वो सुनाय नहीं मोला रे। का का कष्ट उठा ले। ले ले। इसमें कान में टिकाना और उधर जाना, बात करना, मैं मैसेज पढ़। तो अभी टीवी चालू हो तो टीवी उधर भगो, चलो, चलो, उठो, उठो। कनेक्ट होगा, होगा ना यार। हुआ नहीं है बहन। मम्मी ला बहनी बोलत हे। बहन, कौन कौन अपन माँ ल बहन बोलथो बताओ, कमेंट करो। मैं तो बोलथों बाबा, बहन, माँ, जो भी है, सब बोल देते हैं। मोर मम्मी कान में ना टिका के बैठे हे। कनेक्ट नहीं होते वो। कनेक्ट नहीं होते ब्लूटूथ, हम बैठ गए कान में टिका के। पता नहीं कैसे नहीं हो संगवारी हो। हुआ मम्मी? हो गया? जा रहा है ना? आवाज आया? बात करो उससे। देखो, बात करवात हूँ मैं। दिमाग। संजय, फिर बात करबो। एक तो बहुत दिन बाद माँ घर आ हस, हाव। लेकिन अभी मैं थोड़ा टाइम तक लाइव रहूँ, ओकर बाद फिर नहीं रहूँ। सीजी कट्टर सतनामी, हेलो भाई। देवेन यादव, हेलो दीदू, कैसे हो कहत हे? मैं बढ़िया हूँ भाई, बता कैसे हस? दीदी सब ठीक होगा? हाँ। सोनिया निषाद, हाय भाजी कहत हे, हाय मामी। दीदी मेरा खाना पीना हो गया, आपका हुआ कि नहीं? इसलिए मैं चला गया था। चंद्र प्रकाश भाई, भाई मैं खाना पीना नहीं खाऊँ, मैं खाऊँ थोड़ा टाइम में। कौन मैसेज कर रहा है दीदी आपको अभी? हाँ, दीदी मैसेज करत रहिस मोला कि कॉल अटेंड कर करके बोलत रहिस। मैं कॉल ला कट कर दे रहे हूँ करता। सब पैसा के खेल हे दीदी। हाँ, पैसा फेंकबे त जीतबे, केस ऐसे वाले हे। देखथन का होई। किसका फोन आया है दीदी? मोर बहिनी के फोन आय रहिस हे, मेरा मम्मी को उसके पापा। राजू दिवाकर, बहन आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। अनिल, अच्छा से, हाँ। कामदेव साहू, हाय। दानेश, ले दीदी, ठीक है, मैं जात हूँ कहत हे। हाँ भाई, ठीक है। दीदी तो नंबर नहीं देस का भाई, मोर नंबर। वैसे ते बहिनी हरस। मिल जाही नंबर। अरे दीदी, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। क्या हुआ? नहीं उठाई? मैं लगा, बात कर, उठाही ता, शायद उठाही, 9 बजे उठाहूँ बोलिस। हाँ दीदी, नंबर दो ना कहत हे। मैं तो एमे नंबर नहीं दों मैं हा बहिनी। लाइव में, ऐसे सोशल मीडिया में अपन नंबर अभी तक मैं नहीं दी हूँ। बात कर ना बहन, कॉल उठाएगी वो। नहीं उठा रही कॉल। कोन कोन अपन माँ ल बहिनी बोलथो, कमेंट करो। नहीं ते बिसाही है। चलो, मैं लाइव ऑफ करत हूँ। ठीक, ठीक, ठीक। माँ, ओमे चाची नहीं है का? फोन आथे वो। रूपलाल चाचा के। रूपलाल चाचा के। ज्योति राजपूत, हेलो। पर्सनल बात के लिए हम दोनों बहन बात करेंगे, कहाथे। सोशल मीडिया में मैं तो अपन नंबर नहीं देऊँ तो। चाची आ रहिस ना, फोन लगा दे ऐसे करके, तो अभी रिटर्न कॉल करत हे। दीदी, आप और कितना टाइम तक रहोगे लाइव में? थोड़ा ही टाइम मैं लाइव में रहूँ, फिर लाइव ऑफ करहूँ मैं। हाँ ज्योति, हेलो, गुड नाइट दीदी जी कहाथे, गुड नाइट। अरे, ओतका बेर फोन लगा दे तो। हाँ, तोर माँ हा ओदे आय रिहिस रे। आवे का घर? दीदी नहीं उठाई। अजय ठाकुर, आपके साथ क्या हुआ है? व्लॉग ला देखो भाई, व्लॉग अभी बहुत सारा व्लॉग है। कल सुबह वो व्लॉग, मतलब के बजे ही, 10 बजे ही शायद, 10-12 बजे ही। सोनाली सिंह, हाय दीदी, आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ। आप बहुत प्यारे हो कहा, thank you. आप कहाँ से हो? मैं भिलाई से हूँ, भिलाई। आप मन कहाँ से हो, बताओ। मोर मम्मी बैठे हे। हमन दोनों कोई खाबो भात तहन। अब नहीं उठाएगी तो फिर हम नहीं लगाएंगे उसको फोन। दीदी तो आपको देख के उठा के। दीदी का जा रहा है फोन, आ नहीं रहा है। और मम्मी बैठे हे नीचे में, नहीं दिखात होही, नीचे में बैठे हैं। दीदी तो आपको देख के मेरे को भी शादी करने से डर लगता है दीदी कहाथे। हाँ, का करबे, सबके किस्मत, काकर किस्मत में का लिखा है कुछ पता नहीं रहा है। लेकिन लड़का के माँ बाप ला ना इसने ना गलत है ना, लड़का ना तो शादी नहीं करना चाहिए, कुंवारा रहना चाहिए, मतलब इसने लड़का ला। अगर माँ बाप देखत हो तो देखो, कोन ला कहाथों मैं जानत हो, कुंवारा रख लेना रहिस तो लड़का ला, फालतू इसने बर्बाद कर दे जिंदगी ला। कल और लाइव आओगे कि नहीं दीदी, क्योंकि हमें इंतज़ार रहेगा आपका, कहाथे चंद्र प्रकाश भाई। कल मैं लाइव आहूँ 7 बजे फिर शाम को। आप मैरिज हो क्या? हाँ, मोर शादी हो चुके है और अब तलाक होने वाला है, यही बोल सकती हूँ मैं। हाँ, काबर अभी तो कुछ पता नहीं है, वहाँ तो नहीं जान, काबर ओमन नहीं रख सकन बोलत हे, मोर खर्चा नहीं कर सकन बोलत हे मोर ऊपर। दीदी, आप मन केस जीत जहू, त तेहा अपन ससुराल जहू कि अपन मइके में रहू? मैं केस जीतूँ ना, चाहे हारूँ, कुछ भी हो, भगवान करे मैं जीत जाऊँ, लेकिन मैं वहाँ दोबारा नहीं जाऊँ, काबर ओमन मोला नहीं रख सकूँ बोलिस, मोर खर्चा नहीं कर सकूँ, तो मैं वहाँ में नौकरानी बने बर मैं नहीं जाऊँ। कोई लड़की नहीं चाही कि वहाँ नौकरानी बन के रहूँ ऐसे करके, काबर ओमन थोड़ा बहुत मोर खर्चा नहीं दी, तो मैं कैसे रहूँ, मैं बताओ, कैसे चलहूँ मैं यहाँ? मोर मोबाइल के रिचार्ज के लिए खर्चा भी नहीं दी, मोर खर्चा के लिए पर्सनली लड़की मन के खर्चा रथे, तो खर्चा के लिए मोर खर्चा नहीं दी, तो मैं कैसे रहूँ? नौकरानी बन के तो नहीं रहूँ मैं, तो वहाँ मैं नहीं जाना चाहूँगी। बलराम मांझी, ब्लॉग में ध्यान दो, आपका वीडियो बहुत अच्छा है, कहा थे। Thank you भाई। सब लाइफ में बिगड़त हे। फिर तोर से बात करे बर आबो दीदी। आबो। काली 7 बजे हो। शराबी आदमी बहुत अजीब होता है ना, कहा था आओ। हाँ दीदी, ठीक बोले, कहा था आओ। आपके हबी कहाँ है? कहाँ मोर पति देव है ना, पता नहीं कहाँ होही, लेकिन मैं मोर मायके में हूँ। और वीडियो में जेन जेन अभी ब्लॉग वीडियो नहीं देखे हो ना, तेन तेन अभी ब्लॉग वीडियो देखू, अपलोड करे हूँ ओला। आपका ससुराल कहाँ है? मोर ससुराल रायपुर हरे, और रायपुर में कौन से एरिया है, एला नहीं बताहूँ, लेकिन रायपुर में गए हूँ। आप बहुत अच्छे हो दी, कहा थे दिव्यांश सीजी ब्लॉग। पहली बार आया इसका भाई। आप बहुत अच्छे हो दी कहा, thank you भाई। है सही बात है दीदी, कहा थे। और धीरज कुमार साहू, हाय भाई। पवित्रा देवी, दीदी तै अभी सिंदूर लगाए हस कि नहीं? नहीं लगाऊँ, नहीं लगाऊँ, मैं सही बतात हूँ, मैं नहीं लगाऊँ। ये जो भी है ना, मैं आज बाल ला धोए हूँ और जो भी रहिस ना पहली के हवे, और मैं सही में गला में भी नहीं पहनूँ। जवन मोर खर्चा नहीं दे सके बोले, त मैं ओकर नाम के मंगलसूत्र और चूड़ी पहन के ये सिंदूर लगा के थोड़ा ना घूमना चाहूँ। चूड़ी बस पहने है एक ठो, वहू ला हाथ ला खाली नहीं रखे बोले ना, एकर वजह से मैं पहने हुए ना, वहू ला निकाल देता हूँ। अब निकालहूँ मैं, हाँ, सही कहा तो मैं निकालहूँ मैं, हाँ। ठीक है दीदी, बाय, जाओ खाना खाओ दीदी, कहा थे। हाँ, एक गलत बात है दीदी, अपने घर का बात ऐसे शेयर नहीं करते हैं, कहा थे। शेयर नहीं करते, शेयर करे बर मजबूर करथे इसे मन हा। और ये मन हा तो जब मैं अच्छा है, अच्छा है करके बतात रहूँ, तब तो मोला कोई नहीं बोलत रहिस कि अच्छा है, इतना गलत है, ओकर बावजूद भी अच्छा बोलत है ऐसे ऐसे करके। अब कैसे? हाँ, कोई बात नहीं दीदी, आपका ही जीत होगा, हाँ? चाहे वह लोग जितना भी कुछ कर ले, लेकिन आपका ही जीत होगा, कहा था। आपका ब्लॉग हमेशा देखता हूँ दी, कहा थे। लेकिन भाई दिव्यांश सीजी ब्लॉग में पहली बार में शायद आप मन के कमेंट ला पढ़त हूँ मोर लाइव में भाई, मैं तो नहीं पता कमेंट वीडियो में कमेंट करे हो कि नहीं करे हो, मैं नहीं जानत हूँ, लेकिन मैं लाइव में ना ऐसे पहली बार पढ़त हूँ। पवित्रा देवी, ठीक करे हस दीदी, ओमन ला ओकर औकात दिखा देबे। अउ चंदन चौहान, उन लोग को सजा दिलाओ। काश मैं पुलिस बने रहतों, अब लगथे कि पढ़ना चाहिए, पुलिस बनना चाहिए, वैसने मन ला मारे। पुलिस तो नहीं बन सकों, काबर मोर हाइट हेल्थ नहीं है। कॉमेडी लगी तो लगी आप मन ला, लेकिन मोर हाइट हेल्थ नहीं है, तो ये इम्पॉसिबल है। लेकिन अउ कुछ तो बने रहतेंव, तब मैं हा बताते। ठीक। कोई बात नहीं, जो सच होगा उसकी जीत होगी, कहा थे। आओ, हमरो घर एक झन शराबी हे, हम सब परेशान हो जाथन, कहा तो बहुत ज़्यादा भाई शराबी इंसान के वजह से ना बहुत जिंदगी बर्बाद कर डरिस। अब आगे ना ओकर पीछे जीवन बर्बाद करना व्यर्थ है मोर। अपन अपन खुशी देखबो, जीबो खाबो। चलो, मैं लाइव के एंडिंग करत हूँ, मैं यहाँ जात हूँ, मैं खाना खाहूँ। का करत हस दीदी, कहत हूँ, का करत हस? कछु नहीं, खाना खाहूँ, भूख लागत है अब। सिंगर मुकेश, हेलो कहा, हेलो भाई, का साग बनाए? मुनगा दाल बने हे। जात हूँ मैं खाना खाहूँ, मैं कल लाइव में मिलहूँ 7 बजे। और वीडियो मन ला ज़्यादा से ज़्यादा शेयर करहू। अभी के लिए बाय बाय। कुकरी चलथे कि नहीं चलथे भाई, लेकिन अभी नहीं चलत हे। वो अभी चल भी जाही, काबर एक दो दिन चलही, ओकर बाद फिर मैं ना नवरात्रि के सफाई, मतलब नवरात्रि बोलते दिवाली के सफाई करबो ना, फिर नहीं बने। सफाई होए के बाद फिर चिकन मच्छी थोड़ा ना रखे रहबो, पूरा सफाई करबो, पोताई उताई जो भी रही, जैसे भी अपन हिसाब से करबो, फिर ये करबो। कहाँ से हो? भिलाई से हूँ भाई। गुंजा यारदा। मुस्कान तेहा सजना के का बताओ आगे। और शराबी और शक्की आदमी को कोई पसंद नहीं करे। हाव। जा दीदी भात खा ले। राकेश श्रीवास। मैं लड़की हूँ, लेडीज हूँ, लेडीज। गुंजा, हाँ, का बोले मुस्कान ते ह सजना के, मतलब ओकर सिस्टर हरस का? हाव, छोटे वाली हरों मैं ओकर बहन। सगे। छोटी देवांगन ऑफिशियल, हेलो दीदी कहात हे, हेलो। का सब्जी खाए हस दीदी? खाए नहीं हूँ, खाहूँ मुनगा दाल। मुनगा दाल बने, खाबो अभी हमन ह। गुड नाइट दीदी कहात हे, गुड नाइट। राकेश श्रीवास, मुझे भूल कर भी अच्छा जिंदगी जिए जा सकथे आदमी का। कशिश यादव, हाय सिस्टर कहात हे, हाय। और पता है, अभी 2 दिन पहले मोर साथ का होत रहिस हे, संडे को, अरे संडे, आज संडे है, सोमवार को, अरे दोपहर में मैं सोत रहे हूँ ना, चाहे कहीं नाइट में भी सोए ना, तो एकदम ना गहरी नींद में सोए ना, ओकर बाद नींद खुल जाए ना, तहान डायरेक्ट पति देव के याद आए, मतलब ना कि ऐसे ऐसे मोर साथ होइस, मोर जिंदगी बर्बाद कर दिस करके, मतलब ना बोलथे ना सपना टूटिस तहान एकदम भयानक सपना देखे से वाले, मतलब नींद खुलिस सब भयानक टाइप के, मतलब फिर वही सदमा में आ गेंव कि फिर ऐसे ऐसे होए मोर साथ, मतलब मोर जिंदगी में ऐसे कर 2 दिन तक वैसे होइस मोर साथ। चलो मैं लाइव ऑफ करत हूँ। मैं लाइव ऑफ करत हूँ, मैं जात हूँ खाना खाहूँ, माँ भी देखत हे, माँ भी खाही। कल मिलथों लाइव में, ठीक है, अभी के लिए बाय बाय।